बेटा, मैं तोर ये छोटे सी उमर में बहुत बड़े बोझा छोड़ के जात हों रे कुंदन। ते अपन भाई राम अउ लक्ष्मण के ध्यान रखबे रे बेटा, ओकर आँखी म कभू आंसू झन आन देबे रे। जइसे मैं अउ तोर बाबू तोला नानपन ले बड़े करेन ना बेटा, पाल पोस के, ओकर ले ज्यादा ख्याल रखबे राम अउ लक्ष्मण के बेटा, लक्ष्मण के बेटा। भैया, भैया, स्कूल ले आ गे। स्कूल ले आ गे। अरे, आ गे मोर भाई मन। हाँ। ठीक हो? हाँ। अउ पढ़ाई अच्छा चलत रे? हाँ। अच्छा चलत पढ़ाई ह। हाँ। ले चलो बताओ। भैया, हमू मन ला मोबाइल चाहिए, सब अब्बड़ मोबाइल धर के जाथे। स्कूल में सब मोबाइल लेके धर के जाथे, हमर मन कर मोबाइल नहीं है। ले ना भाई, बाद में लेबो त नहीं बनही रे। नहीं भैया, आजकल मोबाइल में पढ़ाई होथे आजकल, मैडम मन मोबाइल में पढ़ाथे। नोट्स ला, त उही ला लिखबो देख देख के कॉपी में। ले ठीक है भैया, अब तू ही मन बोला तो ले आ जाहूँ शाम को, ठीक है? हाँ, शाम तक चाहिए कुछ भी करके भैया। ले जाओ, खाना खा लूँ, मैं खेत डाहर ले आत हूँ। हाँ, ठीक है भाई। जल्दी आबे। लेकिन भैया, हाँ, हमर मन बर मोबाइल लाहूँ किहिस, ओ लाही त नहीं ला यार। अरे भाई, कैसे बात करथस यार ते हा? भैया हमर मन से अतना कुछ सब चीज करत आथे, त एक ठन मोबाइल ले नहीं लाही यार। वो जरूर लाही, देखबे, शाम तक जरूर आही हमर मन कर मोबाइल। हाँ भाई। हमू मन पढ़बो लिखबो, आगे बढ़बो, हमर भैया के नाम ला रोशन करबो भाई, जाने। लेकिन भाई, मोला तो भैया फौजी बनाहूँ केहे हे, अउ तोला? अरे भाई, भैया मोला डॉक्टर बनाहूँ केहे हे, लेकिन हमू मन ला अच्छा पढ़ना लिखना पड़ही, तभे हमन भैया के नाम ला रोशन करबो। बहुत मेहनत करे लगही भाई अभी हमन ला। हाँ भाई, अच्छा से पढ़बो, तब हमी मन अच्छा से कुछ कर पाबो। ये भुइयां के लाल बेटा। अउ मोर भाई मन पढ़त हव गा? हाँ भैया, हमर मन मोबाइल ला हस? मोबाइल तो भुला गेंव भाई। अरे यार भैया। हमर गुरुजी मन लिखे के भेजे होही ओमा अब्बड़ अकन। का होगे? कैसे होगे रे? टन टड़ाड़ा। ये। भाई रे। ठीक है, अब अच्छा से पढ़ू आप। हाँ। ठीक है? हाँ। चल पढ़ो भाई, मैं नहात हूँ। हाँ। ठीक है। वहाँ देख तो भाई, एक नंबर गाड़ी हे। बे, एक नंबर हे बे। चल ना भाई, एक कन फोटो खींचबे यार मोर, चल ना। अबे दूसरा गाड़ी हरे बे। अरे भैया, कुछ नहीं यार, चल एक कन। अबे। अरे भैया, बने ल खींच, एती ल खींच, एती ल खींच, एती ले। अरे, तोरो नखरा हरे। वाला, ये वाला होय रहिसे, वो बिल्डिंग ला देखेस? ओह, देख तोर गाड़ी में। ये कोन? वो तो हीरो अनार टुरा मन हरे का यार? चल तो, चल तो, देखथन ए मन ला। अबे, औकात है बे। हैं? 1,80,000 का गाड़ी है ये, समझा? उधर। उधर, तेरा औकात है इसमें बैठने का? कैसे टच कर लिया गाड़ी को मेरा? साले अनाथ हो, तुम्हारा औकात नहीं है गाड़ी टच करेंगे, समझे? चलो निकलो बे। ले भाई। ले भाई, गलती हो गया हमर मन से, माफ कर देबे। साले औकात नहीं है, गाड़ी में फोटो वोटो खिंचाए बैठ गए। भाई राम, अनाथ मतलब का होथे यार? हमन ला जे देखबे ते अनाथ अनाथ कहत रथे। अनाथ मतलब ना, हमन ला ओ दिन मैडम पढ़ाए रहिस हे कि अनाथ मतलब जेकर माँ बाप नहीं होए, तेला बोलथे। लेकिन भाई, हमर तो माँ बाप हे यार, हमर भैया हमन ला बताए हे। आज घर जाके ना भैया से पूछबो। हाँ भाई, चल। भैया, भैया, हमर दाई बाबू मन ह चांद में रथे ना? हाँ भाई, ऊपर तारा में रथे हमर माँ बाप मन ह। अउ कब तक ला झूठ बोलबे भैया ते हमर मन से? का होगे तोला लक्ष्मण? हमन ला सब मालूम हे भैया, हमन ला। का मालूम हे? कि हमर माँ बाप नहीं हे। कोन बोलिस हे? हमन अनाथ हन। का होगे तुमन? गांव के सब आदमी बोलथे भैया हमन ला। कि तुम्हर माँ पापा नहीं हे, तुमन अनाथ हो। सही सही बता भैया हमन ला। बता भैया, चुप ऐसे मत रहा भैया तेहा। बता ना भैया, बता ना। कब तक ला छुपाबे अब हमर मन से तेहा? हाँ भाई, हमर मन के दाई बाबू नहीं हे। त अतना दिन से काबर छुपास भैया हमर मन से ये बात ला? तुमन जब नानपन के रहे हवो ना, जब 2 साल के रहे हवो, तब से दाई बाबू नहीं हे। हमर पापा भाई आर्मी में रहिस हवे। अउ जब पापा के जब वहाँ फायरिंग होइस हवे, तब पापा जब खतम होइस हवे ना, तब माँ ह सदमा में चल दिस हवे। ए कारण मैं तुमन ला काबर बोलत हूँ कि एक झन डॉक्टर बनो अउ एक झन फौजी बनो कहिके। हमर पापा के नाम पहिली भी चले हे, अब भी चलाबो भाई। अब तुहर मन के हाथ में हे, बाकी तुमन ला माँ पापा के नाम कमाना हे कि कइसे करना हे, देख लो तुमन ला। अब अच्छा से पढ़ाई करबो भाई लक्ष्मण हमन ह। हाँ भैया, अच्छा से पढ़ाई करबो, हमर माँ बाप के नाम ला रोशन करबो। हमर भाई बेचारा ह इतना मेहनत करत हमर मन बर। हाँ भैया, सही बोलत हस तेहा। भाई, हमरो माँ बाप मन आज जिंदा रहतिस, त हमरो मन कर ठाकुर कर हे गाड़ी उसने रहतिस। बेटा, मोर से वादा कर, तोर भाई मन के आँख में कभू आंसू आन नइ देवस। अउ जयराम काका? बने बने रे। हव काका, सब बने बने। ऐसे कहाँ जात हस? ठीक ठाक हे, तो सरोजनी नगर जात हँव। हाँ, ले। वाह, वाह, मालिक, देख तो तोर भतीजा कैसे टाइप में आज आ गे तोर दुकान में नवत। अरे, तो का बना तो आन दान जो कतना का हेकड़ी निकाल दान। आओ जी, कैसे आना होइस? काका, तेहा सोचत होबे, ए टुरा जे टुरा मोला देख के मुंह फेरे, आज मोर दुकान में कैसे आए? ते सोचत होबे काका, मैं तोर संग झगड़ा करे बर आए हूँ, लड़ाई करे बर आए हूँ, मोर बाप के हिस्सा मांगे बर आए हूँ, त मैं ये सब चीज बर नहीं आऊँ काका। त का करे बर आए? मैं सुने हूँ कि आप ला ब्याज में पैसा देथे इसी के। अच्छा। त महूँ ल दे देते तो मालिक के बहुत कृपा होतिस आपके ऊपर। मैं आलतू फालतू आदमी मन ला ब्याज में पैसा नहीं देवँव। काम करे बर तुमन के ज्ञान पर आथे, ब्याज में पैसा ले बर आ, का करे पैसा ते यहाँ? के पैसा चाहिए तोला? वो पैसा के जरूरत रहिस हवे काका। कतका पैसा के? वो गाड़ी ले बर चाहिए रहिस भाई मन बर। भाई मन बर गाड़ी बर तो पैसा चाहिए, खुद तो लूना ले का औकात नहीं होते, तो भाई मन गाड़ी लूट जात। ते का सोचथस बे? पेट में फंसथे का रे? पैसा, पैसा है रे। का चीज है तो पैसा चाहिए? हैं? कहीं तो औकात है अभी? एक तो मोबाइल चलाए का औकात है तोरा? तो मोबाइल चला के ही मोबाइल चलाए का औकात है तोरा? यहाँ फोकट में पैसा बांटे बर नहीं बैठा हूँ मैं। अगर तोर पैसा चाहिए तो आज मोर का नान नान लेकर काम कर दे, काम कर, मेहनत कर, तब यहाँ पैसा मिली तोला। यहाँ फ्री में पैसा बांटे बर नहीं बैठा हूँ मैं। नहीं काका, मोर भाई मन पढ़त हवे कॉलेज, त आए जाए बर दिक्कत होही, त गाड़ी ले बर पैसा चाहिए सर। मोर का पैसा निकल यहाँ से। निकल, निकल, निकल। यहाँ पर ये भुइयां के लाल। भगा ले यहाँ दुकान से। जय जोहार। जय छत्तीसगढ़। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। आशा करथन कि पिछले बार की तरह 1000 के ऊपरे व्यूज जाही अउ लाइक ह जो है ना 200 के ऊपर हमन कर दहू, त हमन ला बहुत ही खुशी होही अउ हमन नेक्स्ट पार्ट ला जरूर बनाबो। जतना ज़्यादा कमेंट आही, उतना ज़्यादा हमन ला उत्साह होही कि हमन आगे के पार्ट ला बनाबो अउ आप मन के लिए एक अच्छा कंटेंट बनाबो। और जे हमर चैनल में नहीं जुड़े होही, वो हमर चैनल में जुड़े बर हमर चैनल ला सब्सक्राइब घलोक कर दूहू। मोर चैनल के नाम है कुंदन साहू। और वीडियो ला आगे से आगे शेयर करहू, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगही तो अउ अच्छा अच्छा शेयर करहू। और ऐसे ही सपोर्ट करते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।